श्रीरेणुका सहस्रनामस्तोत्र प्रारंभः। ओं श्रीरेणुका सहस्रनामस्तोत्रम् अथ श्रीरेणुका तंत्रांतर्गतं श्रीरेणुका सहस्रनामस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। ओं श्रीरेणुकाय नमः। गिरिपृष्ठे समासीनं शङ्करं लोकशङ्करं प्रणतः परिपप्रच्छ संशयस्तः षडाननः स्कन्द उवाच तात सर्वेश्वरस्त्वं हि सर्वज्ञः सर्वभावनः कथय स्वप्रसादेन रहस्यं सकलार्थदं विजयः सङ्कटे घोरे निर्विघ्नं बलमुत्कटम् अन्येऽपि वाञ्छितार्थाश्च सिद्ध्यन्त्याशु विनाशमम्। शङ्कर उवाच साधुः पृष्ठं महाबाहो संशयो मास्तु मास्तु ते यदनुष्ठानमात्रेण सर्वान् कामान् स वाप्स्यसि कस्यचिन्नेदाख्यातं तद्रहस्यं वदाम्यहं स्तोत्रं सहस्रनामाख्यं रेणुकायास्तु सिद्धिदं सद्यः प्रत्ययकामस्तुं शृणु षण्मुखः भक्तितः सर्वदेवाश्च वेदाश्च क्षीणवीर्या युगे युगे अक्षीणफलदात्रीयं त्रिसत्यं मम भाषितं सर्वदेवमयी देवी रेणुका कामदार्चिता पुरदाहे मया ध्याता तथैव गर्लाशने विष्णुना सागरोन्माथे ब्रह्मणा सृष्टिकर्मणि गोत्रभेदे मघवता जगति धारणे हिना कामेन शम्बरवदे रत्या तत्प्राप्तये पुनः गणाधीशेन सततं विघ्नवारणकर्मणि किं वत्स बहुनोक्तेन हैमोत्या मदाख्यया ध्यात्वा सर्वार्थदा सा हि सर्वलोकैकसंशया महत्कार्योद्यतैरन्यैर्बहुविश्चिन्तिता शिव धर्मार्थकाममोक्षार्थम् अवाङ्मनसगोचरा तस्या एव प्रसादात्तं स्तौमि नामावलिज्जलात् ऋष्यादिकं च संक्षेपात् कथयामि षडानन त्र्यम्बकश्च ऋषिः प्रोक्तोऽनुष्टुप् श्री एकवीरा महामाया रेणुका दैवतम् एकवीरा महामाया रेणुका दैवतं स्मृतं सर्वपापक्षयद्वारा प्रीत्यै देव्यां मुहुर्मुहुः फलप्राप्तविनियोग उदाहृतः रेणुका राममातेति महापुरनिवासिनी एकवीरा महाकालरात्रिरेकलानामभिः क्रमात् अङ्गुष्ठादिकरन्यासो हृदयादिषडङ्गकं चतुर्थन्तैर्नमोऽन्तैश्च प्रणवादिभिराचरे तस्य श्रीरेणुका सहस्रनामस्तोत्र मन्त्रस्य त्र्यम्बकऋषिः श्रीरेणुका देवतानुष्टुप्छन्दः सर्वपापक्षयद्वारा श्रीजगदम्बा रेणुका प्रीत्यर्थं सर्वाभीष्टफलप्राप्त्यर्थं च जपे विनियोगः अथ ध्यानम् अथ न्यासः श्रीरेणुकायै नमः गङ्गुष्ठाभ्यां नमः ॐ राममात्रे नमः तर्जनीभ्यां नमः ॐ महापुरवासिन्यै नमः मध्यमाभ्यां नमः ॐ एकवीराय नमः अनामिकाभ्यां नमः ॐ कालरात्रे नमः कनिष्ठिकाभ्यां नमः ॐ एकवीराय नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः एवं हृदयादि ॐ रेणुकाय नमः ॐ हृदयाय नमः ॐ राममात्रे नमः शिरसे स्वाहा ॐ महापुरवासिन्यै नमः शिखाय षट् ॐ एकवीराय नमः कवचाय ॐ कालरात्रे नमः नेत्रत्रयाय षट् ॐ एकलाय नमः अस्त्राय भट् ध्यानं ध्याये नित्यमपूर्वमेशललितां कन्दर्पलावणीदां देवीं देवगणैरुपास्य चरणां कारुण्यरत्नाकरां लीलाविग्रहिणीं विराजितभुजां सचन्द्रहासाधिर्भक्तानन्दविधायिनीं प्रमुदितां नित्योत्सवां रेणुकां ॐ रेणुका रामजननी जमदग्निप्रिया सती एकवीरमहामाया कालरात्रिः शिवात्मिका महामोह महादीप्तिः सिद्धविद्या सरस्वती योगिनी चन्द्रिका सिद्धलक्ष्मीः शिवप्रिया कामदा कामजननी मातृका मंत्रसिद्धिदा मंत्रसिद्धिर्महालक्ष्मी मातृमण्डलवल्लभा चन्द्रिका चन्द्रकान्तिश्च सूर्यकान्तिः शुचिस्मिता योगेश्वरी योगनिद्रा योगदात्री प्रभावती स अनाद्यन्तस्वरूपश्री क्रोधरूपा महागतिः मनश्रुतिस्मृतिघ्राण चक्षुस्त्वग्रसनारसा
मातृका पतिरुत्क्रोशा चण्डः स महावर महावीर महाशूर महाचापा रथस्थिता बर्हिपत्रप्रिया तन्वी बर्हिपत्रा चतुर्भुजा नादप्रिया नादलुब्धा त्र्यक्षरामृतजीवनी अमृतामृतपानिष्ठा च सिंधुपा पात्रशालिनी चण्डः समुद्धरा शूर डमरू वीरा डमरुमालिनी शिरोधरा पात्रकरा वरदा वरवरुणिनी त्रिमूर्तिर्वेदजननी वेदविद्या तपोनिधिः तपोयुक्ता तपोलक्ष्मीस्तपसः सिद्धिदा प्रलयिता सात्विकी शांता राजसी रक्तदंतिका एकला रेणुतनया कामाक्षी सत्परायणा ऐन्द्री माहेश्वरी ब्राह्मी वैष्णवी वडवानला कावेरी घनदा याम्याग्नि तनुर्निशा ईशानी निर्तिः सौम्या माहेन्द्री वारुणी समा सर्वश्रीध्येया चरणा नृवारणा नरवल्लभा भिल्लिवेषधरा भिल्लिवर्वरालका मंडिता शृंगीवादन सुरसा गुंजाहार विभूषणा मयूरा पिच्चाभरणा श्यामा नीलांबरा शिवा कालिका रेणुदुहिता शिवपूज्या प्रेमदा सृष्टिकृत्य स्तुतिकृत क्रुद्धा पृथ्वी नारद सेविता संहारिणी इंद्राक्षी रक्षोग्नि चंद्रशेखरा होमपट औषड्रूपा स्वाहा स्वधा स्वधा स्वाहा नमो नमः सुषुप्तिर्जागृतिर्निद्रा स्वप्ना सूर्या च चक्रिणी तारा मंडोदरी सीता हल्यारुंधतिकादितिः भागीरथी च कौवेरी भागीरथी च कावेरी गौतमी नर्मदामही सरयूर्गौतमी भीमा त्रिवेणी गंडकी सरी मानसं चंद्रभागाचा देवा गंगाचा वेदिका हरिद्वारं मातृपुरं दत्तात्रेयनिवासभूः मातृस्थादिसंस्थाना मातृमण्डलवल्लभा मातृस्थादिसंस्थाना मातृमण्डलमण्डिता मातृमण्डलसम्पूज्या मातृमण्डलमध्यगा चारुरूपा च नानास्थानावताराध्या नानास्थानचरित्रकृत कमला तुळजात्रेयी कोल्हापुरनिवासिनी मंदाकिनी भोगवती दत्तात्रेयानसूयका षट्चक्रदेवता पिंगा जमदग्नि ईश्वरार्धहृत इडाख्याख्या सुषुम्नाख्या चंद्रसूर्यगतिर्व्यत चंद्रसूर्यसमाख्याता सर्वस्त्रीनिलया ध्वनिः समस्त विद्या तत्वज्ञा सर्वरूपा सुखाचया पुण्यपापेश्वरी कीर्तिर्भोक्त्री भोगवर प्रवर्तिनी जमदग्नेस्य जननी कविशक्तिः कवित्वदा ह्रींकारांबा तमोरूपा क्लींकारा कामविदायिनी वाक्प्रदयंकाररूपा च मुक्तिदंकाररूपिणी श्रींकारा अखिल धानोक्ता सर्वबीजात्मिकात्मभूः जमदग्नि शिवांकस्ता धर्मार्था काममोक्षदा जमदग्नि क्रोधहरा जमदग्नि वचकरी जमदग्नि तमोहंत्री जमदग्नि सुखैकभूः जितवीरा वीरमाता वीरभूर्वीरसेविता वीरदीक्षाखरी शौर्यदीक्षिता सर्वमंगला कात्यायनी परिवारा काला कलानिधिः अष्टसिद्धिप्रदा क्रूरग्रह निवासिनी साकारा च निराकारा अहंकारा करणाकृतिः समता विषमग्नी च विषहंत्री विशासना व्यालाभरणा संपृष्टा व्यालमण्डनमण्डिता अनुरूपा पराणुश्च सद्रूपा च महापरा ह्रस्वदीर्घ परादीर्घ परात्परा अद्वयाद्वयरूपा च प्रपञ्चरहिता पृथुः स्थूलसूक्ष्म निरीहा च स्नेहाञ्जनविवर्जिता ब्रह्मसूत्र
ಸುಷುಪ್ತ ಮಹಾನಿದ್ರಾ ಯೋಗನಿದ್ರಾ ಹರಿಸ್ತುತ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭರೂಪಾ ಚ ಪರಬ್ರಹ್ಮಸ್ವರೂಪಿಣಿ ಬ್ರಹ್ಮಶಕ್ತಿರ್ಬ್ರಹ್ಮವಿದ್ಯಾ ವಿಶ್ವಬೀಜಾ ನಿರಂತರ ಅತುಲಾ ಕರ್ಮರೂಪಾ ಚ ಶ್ಯಾಮಲಾ ಪರಿಘಾಯುಧ ನಾರಾಯಣಿ ವಿಷ್ಣುಶಕ್ತಿ ಅವಾಂಗ್ಮನಸಗೋಚರ ಘೃತಮಾರಿ ಪುಣ್ಯಕರಿ ಪುಣ್ಯಶಕ್ತಿರಮಾಂಬಿಕಾ ರಕ್ತಬೀಜಾವಧೋದ್ರಿಕ್ತ ರಕ್ತಚಂದನಚರ್ಚಿತ ಸುರಕ್ತಪುಷ್ಪಾಭರಣ ರಕ್ತದಂಷ್ಟ್ರಾ ಭಯಪ್ರದ ತೀಕ್ಷ್ಣರಕ್ತ ನಖಾರಕ್ತ ವಿಶುದ್ಧ ನಿಶುಂಭ ಪ್ರಾಣಕೃಂತಿನಿ ಶುಂಭಪ್ರಾಣ ನಿಹಂತ್ರಿ ಚ ಮಹಾಮೃತ್ಯು ವಿನಾಶಿನಿ. ಇದು ಮುಂದುವರಿಯುತ್ತೆ. ಇದು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಭಾಗ ಹಾಕ್ತೀವಿ. ಇದು ಮೊದಲನೇ ಭಾಗ. ರೇಣುಕಾ ಸಹಸ್ರನಾಮ ಓದ್ಬಿಟ್ಟು ನಿಮಗೆಲ್ರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ. ಎಲ್ಲರೂ ಕಲ್ತ್ಕೊಳ್ರಿ.